वर्धनी कलशी पूजा वर्धनी आदौ घटे वरुणपूजां ततः स्वस्ति वाचनं कृता संकल्प कुर्यात् देशकाल वाक्यान्तरम् अमुकगोत्रस्य श्रीमान् अमुकदेव इत्यादि वर्धनी घट शुद्धिं कृत्वा कर्म शुभं भवन्तु सर्वमङ्गलमाङ्गल्यं वरेण्यं वरदं शुभं नारायणं नमस्कृत्य सर्वकर्माणि कारयते सिद्ध्यर्थं पूजिते जः सुरासुरोः सर्वविघ्नविनाशयं गणाधिपते नमः वृणाय नमः वृणमावाहयाम वृण अत्रागच्छ ॐ आदित्यादि नवग्रहभ्यो नमः ॐ इन्द्रादि दशदिग्पालेभ्यो नमः ॐ ग्रामदेवताय नमः इह तिष्ठ इह सन्मीरुर्धो भव पूजागृहाण मद्भक्त्या आवाहनं संस्थापनं सन्निधानं सन्निरोधनम् अवगुण्ठनं सकलीकरणं धेनुमुद्रामृतकरणं महामुद्रा परमं करणं सर्वदेवादेवी नमः पुण्याहं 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 गो ब्रह्मणेभ्यः शुभं भवन्तु शान्तिर्भवन्तु प्रत्यह देवादेवीମାନଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରି ସ୍ୱମନ୍ତ୍ରରେ ଉଚ୍ଚାରଣ କରି ଫୁଲ ଗନ୍ଧ ଧୂପ ଦୀପ ବସ୍ତ୍ର ଆଭରଣ ସିନ୍ଦୁର ଅଳତା ଦର୍ପଣ ଗୁଆ ପଇଡ଼ ଶୁକ୍ଳ ଧାନ ଅକ୍ଷତ ଦୁବ ବରକୋଳି ପତ୍ର ପଞ୍ଚ ପଲ୍ଲବ ପଞ୍ଚ ମୁରୁଜ ପଞ୍ଚାମୃତ ନୈବେଦ୍ୟ ବିଡ଼ିଆପାନ ଇତ୍ୟାଦି ଦ୍ରବ୍ୟରେ ପୂଜା କରିବା ବିଧେୟ ଅଟେ। ବର୍ଧନୀ କଳସକୁ ସଜାସଜି କରି ମନ୍ତ୍ରପାଠ କରାଯିବ।